ऐसे मस्त मौसम में तुम दूर दूर हो, मुझे अच्छा नहीं लगता। नहीं राजबाला। क्यों? मानता हूँ मौसम तो मस्त है, लेकिन अपनी ड्यूटी का भी ध्यान रखो। अच्छा? हाँ। लेकिन पिया जी, ड्यूटी के साथ साथ अगर थोड़ा सा मन भी बहल जाए तो क्या बुराई है? नहीं, नहीं राजबाला, ऐसे शब्द मत निकालो, धरती और आसमान फट जाएंगे। हम दोनों तो अभी एक बंधन में बंधे हुए हैं, जब तक उस सेठ का वो बंधन नहीं कट जाता है, तब तक ऐसा नहीं हो सकता। पिया जी, मेरी बात मान जा, आज तो ये बंधन तोड़ ही दो। आज मैं तुम्हारी कती भी नहीं मानने वाला हूँ। मेरी बात सुन ले। अच्छा, सुना दे। क्या बात है। हो आजा पिया, क्यों मन भटकावे, हो आजा पिया, क्यों मन भटकावे, आजा पिया, क्यों मन भटकावे। और सुन लेगा कोई बाला, सुन लेगा कोई बाला, शोर ना मचावे। आजा पिया, क्यों मन भटकावे, आजा पिया, क्यों मन भटकावे। ओ मस्त है पिया जी आज महीना ये सावन, गावती है झूल झूल गीत सभी कामन। दाब ले इश्क की ही अग्नि, दाब ले इश्क की ही अग्नि, लगी क्यों जलावन। सेठ के धरा है तेरा गिरवी ये दामन। डटे नहीं जोबन पाड़ पाड़ खावे, डटे नहीं जोबन पाड़ पाड़ खावे। ये सुन लेगा कोई बाला, शोर ना मचावे। हाय, आजा पिया, क्यों मन भटकावे, आजा पिया, क्यों मन भटकावे। नहीं राजबाला। क्यों? ये इश्क बहुत बुरी बीमारी होती है। अच्छा। और जिस मनुष्य के पीछे लग जाए, उसमें बाकी नहीं छोड़ता है। इसीलिए तो किसी शायर ने लिखा है। क्या? कि उस पूर्णमासी के चंदा को छिपते किसने देखा है? और इश्क तो सिर्फ चढ़ता है, उतरते किसने देखा है? हे पिया जी, तू तो कति बावला का बावला ही रह गया। कैसे? ये जो इश्क का दरिया होता ना, बड़ा मजेदार होता है। अच्छा। हाँ। बता दे। एक बार इसमें डूब के देख, कितना मजा आता है। ओए होए होए। और एक बार इसे डाट के भी तो देख ले।